देले बाटे बता तू लव लेटर देले बा एकरा नाम से कहत कुछ नहीं दे अल्लाह है पढ़ता। चांदनी चांद से होती है सितारों से नहीं, मोहब्बत से होती है हजारों से नहीं। प्यारा करण। अरे नतिया का लिख के देले बड़े रे हिती गो बाड़े आ लेटर देबो त रे के बुझा गेल बोल रही है बुझाइए हिती गो बाड़ा कब से बोल नोट को चोर लेटर चौतर देबो ते हां के कहतर कि एठी पापा खोला खियावतरन बाजार में लड़की के आ तू का न तू करतर हां चलो तर लेटर देबो ते मम्मी ले ना पहले आंख मार रही हमरा पर। अब ना वैसन काम करबे ना। आंख मरलो से या त हमरा से कहेला नु तू लेटर दे देबे लिख के सुना का ऐसे ना फरियाई।